नाज़रीन, जैसा कि आप जानते हैं कि किसी मुल्क की तरक्की और खुशहाली के लिए उसके बल्दियाती सिस्टम का मौजूद होना बड़ा ज़रूरी है। इस वक्त हम इस्लामाबाद के एक टाउन में मौजूद हैं, ये UC28 है, और यहाँ पे हम आज आपको पाकिस्तान तहरीक इंसाफ के एक वर्कर हैं, मेंबर जो मोहम्मद आसिफ साहब, जो इस वक्त चेयरमैनशिप के उम्मीदवार हैं, इनसे भी मिलवाते हैं और ख़ास तौर पे इस यूसी के बारे में आपको बताते हैं कि इस यूसी के बेसिक मसाइल क्या हैं और इसके अलावा क्या बल्दियाती सिस्टम के बग़ैर कोई मुल्क तरक्की और खुशहाली के मंजिलों को तय कर सकता है, ये भी जानने की कोशिश करेंगे। और कहा यह भी जाता है कि अगर तहरीक इंसाफ की बात की जाए तो गो तहरीक इंसाफ हुकूमत में 3.5 साल रही, लेकिन फेडरल में उसने क्या किया, यूसी सतह पे या निचली सतह पे क्या उसकी कारकर्दगी ऐसी है कि इस वक्त जो बल्दियाती इलेक्शन होने जा रहे हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ उनको जीत सके। तो आइए मैं आसिफ साहब की आपसे मुलाकात करवाता हूं और ये जानने की कोशिश करते हैं कि यहाँ के मसाइल क्या हैं और नेक्स्ट इनका लाए अमल क्या या मंशूर। जी अस्सलाम वालेकुम अस्सलाम। सर ये बताएं सर कि अगर हम बल्दियाती इलेक्शन के हवाले से बात करते हैं, इस्लामाबाद में पहले भी इलेक्शन अनाउंस हुए लेकिन उसके बाद मुलतवी होते गए मुख्तलिफ वजूहात की वजह से, आपके बारे आप क्या समझें कि ये पाया तकमील तक पहुंचेगी? इंशाल्लाह इस बार जो है ना इलेक्शन ज़रूर होंगे और ये कैंसिल होने के नहीं है, क्योंकि इसमें हाई कोर्ट के आर्डर हैं कि जो यूसी लेवल के जो मसाइल हैं या उनके छोटे छोटे जो काम हैं, इंशाल्लाह वो लोकल बॉडी जो है ना अपने काम पे तकमील करें। अच्छा सर, मुझे ये बताएं कि अगर मैं UC28 की बात करता हूँ तो यहाँ क्या समझते हैं आप, क्योंकि पहले नून लीग का दौर रहा, उसका आपका चेयरमैन रहा, तो क्या ऐसे मसाइल हैं जिनको आप समझते हैं तरजीह बुनियादों पे हल होने चाहिए? अल्हम्दुलिल्लाह मैं पहले जो ना पार्टी टिकट पे इलेक्शन लड़ा था, मेंबर जनरल काउंसिलर वार्ड 4 से, UC13 थी। 1.5 साल तो हमें तो काजी चेयरमैन काजी फैसन नईम साहब ने तो कुछ काम ही नहीं कराया। अल्हम्दुलिल्लाह जिस टाइम हमारी जो पार्टी आई है तो राइस साहब को इज़्ज़त मिली है, पार्टी को इज़्ज़त मिली है। तकरीबन 3.5 साल में राइस साहब ने इतनी हमारी दौड़ लगाई है कि हमारी सोच से भी बाहर है। बस से मैं वर्कर हूँ PTI का, लेकिन मेंबर में होने के बजाय तकरीबन मैंने 3 करोड़ रुपये का काम कराया, जो वार्ड लेवल पे, यूसी पे नहीं, वार्ड लेवल में मैं काम कराया। सीवरेज गलियां पक्कियां कराई हैं, जो तकरीबन 50 से 52 लाख का जो है ना मैंने बिजली का काम कराया अपनी वार्ड में। और भी कोई बंदा हमारे पास आ जाए ना, बाहर छोटा भी हो काम, बूढ़ा हो छोटा हो कोई भी आए ना जानने वाला, फिर भी हम हाजिर होते हैं यूसी में। हमारी जो पहचान है पाकिस्तान तहरीक इंसाफ से है, राजा खुर्रम की वजह से है, MNA साहब की वजह से है। उन्होंने जो काम मैं उनके पास लेके गया हूँ ना, राय साहब ने कहा इंशाल्लाह मेंबर आपका ये काम मैं ज़रूर कराऊंगा। तो बासियत मैं राय साहब का शुक्रिया अदा करता हूँ। जो काम नहीं होने वाले थे वो भी राय साहब ने हमारे काम किए हैं। यूसी लेवल पे जो बाकी वार्डों में था काम, इसी तरह हमारे पास काउंसलर इस टाइम बासर राजपूत साहब बैठे हैं, इन्होंने अपनी वार्ड में काफ़ी बार किया और काफ़ी काम कराया है। राय साहब के डेली पास ये जाते थे, मैं हफ्ते में 1 दफ़ा जाता था, लेकिन राय साहब ने कहा इंशाल्लाह मेरी ज़िंदगी रहेगी ना, ये गली नाली की जो सियासत है इंशाल्लाह मैं ये नहीं छोड़ूंगा। अच्छा सर, इसके अलावा मुझे ये बताएं कि हेल्थ के हवाले से, एजुकेशन के हवाले से यहाँ पे क्या कुछ किया गया? हेल्थ के बारे में जो राय साहब ने काम किए हैं ना, हमारी जो पहले जो डिस्पेंसरी थी वो कम पे जो है ना होने के बराबर थी, उसमें भी हमें फ़ंड मिला है, काफ़ी काम हो चुका है। तो बाकी इंशाल्लाह जो है ना तालीम के बारे में हमें लगे रहे। तो हमारा जो सबसे बड़ा जो मसला था ना लड़कों के कॉलेज का था, लेकिन उसकी बिल्डिंग तैयार पड़ी हुई है, बासियत में है 10 साल से, ना उसका स्टाफ मिल रहा है, ना हमें वो तकरीबन 10 या 12 लाख रुपए का काम है, यानी कि रंग का काम है, दरवाजे और खिड़कियों का काम था। अच्छा सर, ये बताएं बाकी तो आपने काफी काम की, लेकिन अगर ये मेन रोड को हम देखें तो उसकी हालत हमें बड़ी खस्ता सी। मेन रोड पे जो हमारा एक दफ़ा टेंडर हुआ राय साहब के दौर में, लेकिन हमारी हुकूमत उस टाइम जो है ना तकरीबन 2 या 3 माह के बाद
چلی گئی تھی, باقاعدہ سروے ہو گیا تھا, ٹیمیں بھی آ گئی تھی, سب کچھ ہو گیا تھا. لیکن اب فنڈ نہیں ہونے کی وجہ سے یہ فنڈ نہیں ریلیز کر رہے تھے, وہ ادھر ہی پڑا ہوا ہے. سروس روڈ رائے صاحب نے بنوائی ہے, جو ہمارے سب سے بڑا جو مسئلہ ہمارا ایک ادھر قبرستان کا تھا, وہ بھی انشاءاللہ رائے صاحب نے ہمارا حل کرایا سی ڈی اے سے. باقی جو بھی ان کے پاس بندہ گیا ہے رائے صاحب کے پاس, انشاءاللہ انہوں نے خالی واپس نہیں کیا ہے کسی کو بھی. سر یہ بتائیں, آپ ایز اے کونسلر یہاں سے پارٹیسپیٹ کر رہے ہیں, آپ کیا سمجھتے ہیں بلدیات کا ہونا کیوں ضروری ہے کسی بھی ملک کی ترقی اور خوشحالی کے لیے؟ بسم اللہ الرحمن الرحیم. آپ کا سوال جی بہت بنیادی اور ضروری ہے. دیکھیں سر جی, جو بلدیات کے نمائندے ہوتے ہیں یہ آپ کی بالکل نچلی سطح میں گلی محلے سے تعلق رکھتے ہیں, اور جو گلی محلے کے مسائل ہوتے ہیں, جو عام عوام ہوتی ہے, جو گلی محلے کی ہوتی ہے, جو اوپر تک رسائی نہیں رکھتی, ہم ان کا واحد اور مؤثر ذریعہ ہوتے ہیں ان کی بات کو, ان کے مسائل کو اور ان کے حل کے لیے بات کو اوپر پہنچانا, ان کے لیے کوشش کرنا اور ان کے لیے مؤثر اقدام کرنا. یہ بہت ضروری ہوتا ہے. اگر بلدیات یہاں پہ جس طرح پیچھے میرے خیال سے 20 سال میں ایک ہی دفعہ الیکشن ہو گئے بلدیات کا, اس کی وجہ سے آپ دیکھ لیں کہ جو نچلی سطح پہ جو گلی محلہ, چھوٹے گاؤں اور جو مختلف جو مسائل ہیں وہ اوپر تک پہنچتے ہی نہیں ہیں. جس طرح ہمارے چیئرمین صاحب کوئی الیکٹ ہوں گے, کسی بھی علاقے سے کوئی بندہ الیکٹ ہوگا جو نچلی سطح سے ہوگا, وہ ایک واحد ذریعہ ہوگا آپ عام عوام کی آواز کو اوپر تک پہنچانے کے لیے. یہ اگر آپ کی بات کرتے ہیں تو آپ کیا سمجھتے ہیں کہ آپ اگر ابھی اللہ تعالیٰ آپ کو ہمت دیتا ہے, سلیکٹ ہوتے ہیں, کیا کریں گے؟ دیکھیں سر جی, جو سب سے جو مین مسئلہ ہے ہمارے علاقے کا وہ پانی کا ہے, ٹھیک ہے جی. پھر اس سے جو بڑا مسئلہ ہے وہ گیس کا. اب یہ گیس ہے, گیس ہمارے پاس وافر ہے, لیکن اس کی غیر منصفانہ تقسیم, یعنی ایک مین لائن آ رہی ہے, اس کے اندر سے من پسند لوگوں کے لیے لائنیں نکال لی گئی, آگے پیچھے دے دی گئی. ہر بندے کا گیس پہ حق ہے, لیکن اس کے لیے مین لائن سے ادھر تک پہنچنا چاہیے, نہ کہ آگے ایک لائن چھوٹی آ رہی ہے اس میں سے آپ 100-200 گھروں کو اور کر دیں. ان 200 گھروں کا ان کا بھی حق ہے, ہم اس کے خلاف نہیں ہیں, لیکن ان کو مین لائن سے دیا جائے. یہ ہو گیا. پھر سب سے بڑا سر یہاں پہ جو مسئلہ ہے وہ ہے کہ ہمارے پاس یہ نالا ہے, تقریباً وہ بند ہو چکا ہے, جو 5 مرلے اور 7 مرلے کے درمیان ہے. ہم نے اس کی صفائی لازمی کرانی ہے. اس کے علاوہ یہاں پہ جو سیوریج کا نظام ہے وہ 40-50 سال پرانا ہے, اور وہ 4 انچ یا 6 انچ کی وہ پائپ لائنیں ڈلی ہوئی ہیں, جس کی وجہ سے ذرا سی بارش ہوتی ہے سارے گٹر ابلنا شروع ہو جاتے ہیں. اس کی اثر نو جو تعمیر ہے وہ بہت ضروری ہے. اب یہ وہ چھوٹے مسائل ہیں جس کے لیے آپ کو بلدیاتی نمائندے کی اشد ضرورت ہے. تھینک یو. مہربانی.